डॉक्टर फलाना, जो जोजवा से आज चुनाव के बारे में पूछे। हाँ, त संगवारी हो, मैं आ चुके हंव जोजवा के घर। आप मन देख सकत जोजवा के घर ला। त अउ आज मैं हा ओकर तीर कोन कोन जीतही ए दरी चुनाव म, ओकर बारे में प्रश्न पूछहूँ अउ सवाल पूछहूँ। अउ आप मन देखत रहिहा वीडियो ला। अउ चलो, चलो। कस के भूख लगत हे रे, खा लेथंव कुछु हवय तेला। जोजवा, ए जोजवा, ए जोजवा, जोजवा। कौन हे? कौन हे बे? ए जोजवा, का करत हस? ढंग से खाए पिए तक ला नहीं देवा। अच्छा। आ तो दे आ। आ तो दे, मीडिया मन आए पूछे भाई, बहुत फेमस हो गया था, तो आ तो आ। हैं? फेमस? हैं? कब ले मैं फेमस हो गया रे? कौन मीडिया? देखो तो। कतका बेर आही यार। हाँ। कौन? हाँ, हाँ। ले, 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 बैठ, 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 बैठ। हाँ। हाँ, आगे जोजवा। हाँ। बैठव। हाँ, ले बैठ जाथंव दीदी। हाँ, हाँ, महूँ बैठ जाथंव दे। हाँ, हाँ, हाँ। जोजवा, हमन तोर वीडियो बनाबो। अच्छा, अच्छा। वीडियो बनाबे? मोर वीडियो? ठीक, ठीक। त तोला कुछ सवाल पूछे जाही, तेला तैं बताबे बढ़िया से। हाँ। हाँ, मैं बताहूँ ना, हाँ। ठीक, हाँ। तो संगवारी हो, फॉर मोर वीडियो के लिए चैनल को सब्सक्राइब और लाइक कर दीजिए। मोला काबर मारे हस, जोजवा? साले तो दिन में फॉर मोर वीडियो काबर, मोर वीडियो तो अपन वीडियो काबर बनावत हस अभी? अरे दादा, फॉर मोर वीडियो। वो फेर मोर वीडियो बना त अपन वीडियो काबर बोलथस? अरे दादा, फॉर मोर वीडियो कहिथे बाबा, ओला गा, ओला। इस बार मत बोलना। ओला ओइसने नहीं कहे। फॉर मोर वीडियो मतलब ज्यादा वीडियो के लिए लाइक और सब्सक्राइब करो, ऐसे बोलथे गा, जोजवा लेके मोला। ऐसे, ऐसे कहिथे, पहली बोलना रहिस नहीं यार तोला। मार पड़े, बस बोला तो का मतलब के? जोजवा लेके मोला दू झापड़ झर दिस। तो संगवारी हो, देखे मीडिया प्रभारी ल दू झापड़ झर दिस। तो जोजवा महाराज, आप मन के संग म हमन वीडियो बनाबो। अच्छा। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ ए पूछबो के ए दरी के चुनाव म कोन जीतही, एकरे बारे म तुमन ला बताना हे। अच्छा, चुनाव के बारे में बताना है? हाँ, ठीक है ना, हाँ, हाँ, पूछ, पूछ। त कोन कोन जीतही ए दरी के चुनाव म? वैसे कौन सा चुनाव? अच्छा, कौन सा चुनाव होइस हे? कोन चुनाव? अभी चुनाव होइस गा, तेकरे चुनाव पूछहूँ। अच्छा, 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 अभी होइस तेन ला कथस? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, आप लोग पूछो। हमर जोजवा से पहली सवाल हवय कि ए दरी के चुनाव म कोन जीत सकत हवय? आप मन बताइए। जेन ह ना ज्यादा चप्पल पहने होही अउ ज्यादा जूता पहने होही, तेने ए बार जीतही। हाँ। त ओमा जीतही त तोला कुछ फायदा मिलही? ये आदमी ह का का फायदा के बात करत हे? अच्छा, का का मिलही? अरे यार, जेन जीतही ना, तेन ह मोला चार ठा मुर्गा दिही अउ चार पौवा दारू दिही। बात तो सही कहत हस। अउ मस्त ओला बना के, फतका बना के, खा के, ओम ले डकार के, फिर जय हो, जय हो, ऐसे बोलही। तो संगवारी हो, जोजवा के आप मन सुने हो कोन जीतही, कोन का करही तेला। त सरकार कोनो भी बने संगवारी हो, हमन ला बस अपन काम से मतलब रखना है, है ना? कोनो बने ओकर नियम कानून में चलना है अउ कुछ नहीं करना है। तो चैनल ला सब्सक्राइब और लाइक कर देहा बढ़िया से। अउ जोजवा के कहानी ला देखत रहिहा, है ना? जोजवा के बहुत सारा कहानी आथे वीडियो में। फॉर मोर वीडियो नहीं कहा बाबू, फिर मार पड़ जाही। Thanks for watching, like and subscribe.